जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। एक नया फिल्म अवइया हवे, जेकर नाम हवे ए ददा रे। त संगवारी हो, फिल्म के नाम से ही पता चलत हे कि कॉमेडी से भरपूर हवे। त संगवारी हो, अगर आप मन हमर चैनल में नया होइहा, त हमर चैनल ला सब्सक्राइब कर ले रहो संगवारी। हमर बड़े भाई संतोष राठौर जी हा आनंद मानिकपुरी भाई के साथ फिल्म करे के सौभाग्य मिले हवे। तो देख सकत हे संगवारी हो, फिल्म के शूटिंग करे बर जात हवे, बहुत ही मस्ती करत जात हवे। त संगवारी हो, अभी हमन पहुंचे हन पुड़ू, रतनपुर के आगे। खिलता महका सा कमल। हमन श्री आनंद भैया जी के नवा फिल्म के शूटिंग में निकले हवन। अब देखा हमर डीओपी दादा कहाँ ले जात हे। तो संगवारी हो, हमर बड़े भाई संतोष राठौर जी ऐसे लगत हे जैसे डोकरा के रोल करे हवे। तो देख सकत ह, मेकअप चलत हवे तेन ला, तो मेकअप करके तैयार हो चुके हे, देख सकत हो। तो मेकअप वीडियो के माध्यम से देख सकत हो, मेकअप स्टार्ट हो चुके हवे और ऐसे लगत हे जैसे कि डोकरा के किरदार मिले हवे। तो आप मन ला का लगत हे, कमेंट बॉक्स में जरूर बताओ और हमर चैनल सब्सक्राइब हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।